अब तो मोदी गारंटी गारंटी नहीं रह गया, वो बिल्कुल चाइना माल। स्कूल में शिक्षक भर्ती के पद खाली नहीं है, खाली नहीं, हम भर्ती काबर करबो? और एक साइड से युक्तियुक्तकरण के नाम पर स्कूल बंद करत हे, स्कूल मर्ज करत हे। बजट नहीं है, एक बहाना। 5 साल बर आहो तो अच्छा काम करके जाओ ना। हो, सरकार बनाए बर पार्टी मन ह इतना बड़े-बड़े वादा करथे, एक बार जब सरकार बन जाथे, त ओकर बाद जनता ल भुला जाथे, वो वादा ल भुला जाथे, वो शर्त मन ल भुला जाथे, जेकर दम में ओमन ह सरकार बनाए रथे। अउ चैलेंज करथे युवा मन ला, जनता मन ला, के तुमन हरो कोन? अब तो मोदी गारंटी गारंटी नहीं रह गया, वो बिल्कुल चाइना माल बन गए है। काबर कि हमर मन के जो है मोदी गारंटी ल एक आदर्श पुरुष के रूप में मानत रहेन, अब मोदी जी के जो गारंटी है वो छत्तीसगढ़ में पूरा फेल होत नजर आत है। यहाँ केवल लेके चलत है, साय साय की खेल है, मोदी की गारंटी फेल है। में बिल्कुल भी शिक्षा विभाग जो है एकदम लवारिस की तरह हो गए है। मैं आप मन ल बताना चाहत हूँ, हमन एकदम अपन आप ल अनाथ के रूप में मानत हन। जे प्रकार से छत्तीसगढ़ में शिक्षा मंत्री नहीं है, कहे के मतलब स्पष्ट रूप से बता देता हूँ कि अब जो है ते है सीएम साहब ला प्रभारी शिक्षा मंत्री रूप के दायित्व मिले है, और हमन मन ओकर लिए जब भी मुलाकात करे के लिए हमन ला केवल वो आश्वासन पे आश्वासन मिलत जात है, तो कहीं ना कहीं हमन ला आज ऐसे लगत है कि हमन बिल्कुल अब अनाथ हो गए हन, और छत्तीसगढ़ के शिक्षा व्यवस्था घलो बिल्कुल अनाथ हो गए है। एकदम बिल्कुल जायज़ मांग है। यहाँ छोटे-छोटे लइका मन के, नान्हे-नान्हे लइका मन के, ओकर परिवार के, ओकर भविष्य के चिंता लेकर के हमन छत्तीसगढ़ के सरकार ला 33,000 शिक्षक भर्ती ला लेकर निरंतर हमन आज 6 दिन से हमर साथी मन आमरण अनशन में है। और यही में के बीच के साथी जो है आज हेमंत साहू जी, जो कि अभी कुछ दिन में ही टोपी चौधरी के रूप में बहुत प्रसिद्ध रहिस, ओला अस्पताल में भर्ती करे गए है, जो बिल्कुल भी चिंता के विषय है। लेकिन आज तक सरकार के तरफ से केवल हमन ला आश्वासन पे आश्वासन बस मिलत गए है और किसी प्रकार से कोई हमर चर्चा और परिचर्चा नहीं होए। ये बहुत गंभीर समस्या है और चिंता के विषय है। तो हम चाहत हन कि सरकार हमर प्रतिनिधि से तत्काल में विषय ला लेते हुए हमर से चर्चा करे और जो भी का समस्या है, का समस्या नहीं है, हमर बीच में बात ला रखे, हम तैयार हन और जल्दी से जल्दी नोटिफिकेशन निकाले और छत्तीसगढ़ के, देश के लइका मन के भविष्य ला संवारे बर। सर, शिक्षक भर्ती के ये मामला ह विधानसभा चुनाव म 57,000 शिक्षक भर्ती करबो करके, ओखर बाद लोकसभा चुनाव आइस, त सरकार जेन हे का करिस के 33,000 शिक्षक भर्ती निकालबो करके विधानसभा के पटल म बोलिस तत्कालीन शिक्षा मंत्री माननीय बृजमोहन अग्रवाल जी। ओखर बाद जेन हे लोकसभा चुनाव हो गए, चुनाव जीत गए, ओखर बाद फिर गिरगिट की तरह सरकार रंग बदलना स्टार्ट कर। स्कूल में शिक्षक भर्ती के पद खाली नहीं है, खाली नहीं, हम भर्ती काबर करबो? और एक साइड से युक्तियुक्तकरण के नाम पर स्कूल बंद करत हे, स्कूल मर्ज करत हे, और एक तरफ बोलथे कि हमन ह उपेक्षित गरीब आदमी के सरकार अन करके। मोला ये चीज़ समझ नहीं आथे, सरकार करना का चाहत हे हमर युवा के साथ? एक तो जे पर कि अभी हमन सरकार के पिंडदान करबो, 11 जन मंत्री हैं, ओखर सबके पिंडदान करबो, और प्रॉपर जेन तरीका से हमर छत्तीसगढ़ी समाज में होथे, हमर हिंदू समाज में होथे, वही परंपरा से एखर पिंडदान करबो। और यही आगे भी अगर नहीं होई तो हम अनशन करबो, अभी अनशन करते ही रहिबो, जब तक के वैकेंसी नोटिफिकेशन नहीं आई, तब तक के हम पीछे हटबे नहीं करन सर जी। आप मन के मंत्री बने के पहली हमन जगह इतना बार-बार वोट मांगे ला आथे और सब चीज़ वादा करथे, है ना? तो अब काबर नहीं आवत हमर मन जगह? मोर यही प्रश्न है, है ना? तू मन हा एक समय आप आम जनता रहे हो, तो कहीं भी धरना प्रदर्शन कर लेवत रहे हो। आज हमन के बारी आगे तो तुमन हा मुँह छुपाए बैठे हो। आओ ना सामने में धरना स्थल में। आज तुहर छत्तीसगढ़ के लइका हन, है ना? हमन तुमन ला जिम्मेदारी सौंपे हन, तो अपन जिम्मेदारी पूरा निभाओ ना जी। अब जिम्मेदारी नहीं निभाओ तो अपन इस्तीफा दे दो, है ना? लेकिन इतना झूठा वादा नहीं करना चाहिए, है ना? बजट नहीं है, एक बहाना है। आप बजट अगर करो, हर चीज़ के समाधान है। तो आप 5 साल बर आहो तो अच्छा काम करके जाओ ना जी। बात बजट की नहीं है जी। हाँ। सेम टाइम में सरकार जब छत्तीसगढ़ में बनिस हे, तो राजस्थान में भी सरकार बनिस हे। वहाँ पे 4 लाख वैकेंसी निकले हे अभी गवर्नमेंट के तरफ से। तो ओकर मन के का बजट के, ऑलरेडी ओमन ह 4 लाख करोड़ के कर्ज में हे। ओकर वहाँ कैसे वैकेंसी निकल गए? बात नियत के होथे। दोगला सरकार हे सर, ये सरकार जेन हे केवल केवल युवा से वोट ले बर ही राजनीति करथे। एखर एक भी मंशा नहीं है कि कोई युवा छत्तीसगढ़ राज्य के नौकरी पावे, नौकरी करे। ओपी चौधरी जी अपन आईएएस तो छोड़ ले हवय, ओखर बाद ओखर मंशा सिर्फ एक ही है, ओखर मंशा सिर्फ एक ही है कि वो जेन हे मैं बन के छत्तीसगढ़ राज्य के कोई भी युवा जेन हे दोबारा सरकारी नौकरी ग्रहण मत करे करके ओखर मंशा हे। यही कारण से वो वैकेंसी ला नहीं निकालत। जब नेता रहिथे ना, तब बिल्कुल हमन के संग में ऐसे बिल्कुल मक्खी की तरह झुमिया जात रहिस। अब आज हमन ला बिल्कुल एकदम बेसहारा की तरह छोड़ दे हे। त अब जो है वो नेता मन जो है ना, दूसरा टाइम में जब हमर मन के बीच में आही ना, तो मन आने वाले 14 साल के लिए बीजेपी सरकार जो है ना, वनवास के रद्दा देख लेही। काबर कि यहाँ जो है अब सरकार ह हमर छत्तीसगढ़िया सरकार नहीं रह गे हे। काबर कि जब से सरकार बने हे तब से 9 महीना में यहाँ नौ हाल हो गे हे। ऐसे कोई संघ नहीं है, कोई कर्मचारी नहीं है जो यहाँ बिना हड़ताल या बिना आंदोलन के ओला ओकर हक अधिकार मिलिस होही। हर विभाग के मन ह करत हे हड़ताल। बिल्कुल, बिल्कुल, हर विभाग के अधिकारी कर्मचारी करत हे। काबर कि वो लबरा सरकार जो है अपन नीति अउ नीयत ला अब छत्तीसगढ़ में देखा डरिस हे, अउ आने वाले समय में अन्य जो प्रदेश में भी चुनाव होही, वहाँ भी दिखही। काबर कि ये मन जो है छत्तीसगढ़ ला जो है पहली दूसर कई झन ला आरोप लगावे एटीएम हे कहिके, अब एकरे एटीएम हे, साय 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 से चले लग गे हे, ऐसे लागत हे हमन ला। काबर कि जब भी आथे केंद्र के मंत्री तो ओकरे भाव भजन में लगत हे, लेकिन छत्तीसगढ़ के जनता मन ला ओकर समस्या बिल्कुल नहीं दिखत हे। तो सरकार ले ये चीज में समझना चाहिए कि चुनाव केवल 5 साल के लिए हरे, लेकिन जब यही सरकार जब यहाँ 15 साल ले रह के कई प्रकार के घोषणा करे हे, कई प्रकार कार्य करे हे, और वही विश्वास में यहाँ के जनता जो है पुनः बीजेपी की सरकार ला अपन भरोसा में लेके ओला सत्ता में लाए हे, और वही 9 महीना में अपन ब्रिगेड के रंग ला बदलत हे, एला मन ला समझना चाहिए। और जो नौसिखिया विधायक बने हे, उहू मन ला मतलब हमर से निवेदन है कि भाई ओकर यदि ओमन ला कोई समझ में नहीं आते, हर बार ओमन 8 महीना होए हे, 7 महीना होए हे बोल के ओकर प्रवक्ता मन भी डिबेट में ये बात ला रखथे, तो कहीं न कहीं समस्या समाधान 8-9 महीना के बात नहीं है, ओमन ला तो यहाँ 15 साल तक राज करत हो गए हे। तो एक बात बहुत गंभीर है कि अपन सीनियर से जानकारी लेवय और समस्या ल बैठ के आपस में निराकरण करय और छत्तीसगढ़ के विकास में अपन योगदान ल देवय।